आसो गहलोत सरकार है, गहलोत सरकार जो लाल ईज कर दिया मने। कांई बात करो। थारी सोगन जे मारो जमारो उधार दियो। देखो पेंशन माने मिले, माने गऊं मिले, माने फैमिली में जावां, मैं को कहने री बात नहीं है, कांग्रेस सरकार तो सरकार ही है। कांग्रेसी लागो थे तो। हाँ, मैं कट्टर कांग्रेसी हूँ। और मैं तो कहूँ इतनी सुविधा दे गरीबां रा वास्ते हदूं बारे। पण लोग कहे नी कि अबे आ स्कीम अबे क्यों काढी, चुनाव नेड़ा आएगा जिणूं काढी। बस चुनाव नेड़ा आवो और भले मत आवो, गहलोत सरकार कदी नहीं बदलेला। कांई बात करो। हाँ, मैं हकीकत यूं कहता हूँ। अबार तो क्या खोटवाली रियोड़ी सरकार? नहीं, के कोनी, कोई खोटवाली नहीं रियोड़ी है। कह रही वे डांगलिया लाल। मारी बात सुनो, आसोप जी जैड़ा तो नेता अपने राजस्थान में आवणा टेम लागी। कोई आवे ना, कोई जावेला। आसोप जी जैड़ा नेता अपने नहीं आवेला। किकर बढ़िया लागा थाने? माने बढ़िया, माने घरे बैठन पेंशन दे, घरे बैठन धान देवे, बिजली माफ कर दी, पानी माफ कर दियो, पछे और कांई करी, माने गाबा धोवणा बाकी रिया होना। देखो बात, गजब बात बताई कि अब माने गाबा धोवणा बाकी रिया। हाँ। दूसरे तो कांई कहवे, मतलब 8 रुपया में खाणो वे पुगाई रिया है गरीब आदमी रा वास्ते। इन मतलब थां हो तो प्योर कांग्रेसी हो। कांग्रेस हो, पर अपन सुविधा मिले, कांग्रेस लोग हो चाहे बीजेपी हो, अपना अपनो मतलब वे जा, जरा कांग्रेस ने बीजेपी कोनी वो भले। हाँ, अपने तो लाभ मिलनो चाहिए। अपने लाभ मिलनो चाहिए, बहुत। कटे गंगानगर रे को स्कूल टाबरां रे कितनी सुविधा करी है सरकार ये। ने नीची ने कोनी हो। मारे हिलगड़ कोनी, मतलब कितनी सुविधा करी है वो। स्कूल टाबरां ने गाबा देणा, अमेटियां देणी, लेणा देणा, सिक्योरिटियां देणी। हैंग ठा थाने? हाँ, स्कूल टाबरां में आवे जिकन रोटियां खवाड़नी, माँ बाप खवाड़न कोनी मिले, स्कूल में खावे थे। पछे घणी दे जणे लोग होलियाल रह जाएंगे। कोनी होलियाल वे। लोग कमावणा भूल जाएंगे। बस बढ़िया सरकार चले, मैं तो कहूँ बढ़िया चले। बढ़िया चले। हाँ। हैंग मिलने वाला मारा नमस्कार, राम राम, खम्मा घणी, जय माता जी री। मारो नाम आईबी खान है और आप मने इन टाइम जैतारण पंचायत समिति री बलूंदा ग्राम पंचायत मुख्यालय हूँ देख रहे हो। राजस्थान सरकार द्वारा संचालित महंगाई राहत कैंप रे मायने मैं आयोड़ो हूँ। अस्थायी कैंप इने बलूंदा ग्राम पंचायत रे मायने लागोड़ो है। आड़ पाड़ बलूंदा सहित आड़ पाड़ जिते ही गांव है नी, इन गांव रा ग्रामीण है जको इन अस्थायी कैंप रे मायने आवे और जको राजस्थान सरकार है जको लगभग 10 तरह री स्कीमां काढ़ी है ने गांव वाला री बात है। अब याने गांव वाला ने फायदो मिले कि नी मिले या इन कैंप ने लेने गांव वाला ने कांई जागृति है, गांव वाला ने ठा है कि नी है, या जको सरकार रा नुमाइंदा है जको काम करे कि नी करे, तो आज जाणन बात है। आज मैं इने कैंप रे मायने आयोड़ो, लाड़ा कई दिनों ए कैंप चल रिया है, तो मारे ते एक बासा जी नो नाम जाणनी चाहूँ बासा। बिंजाराम। बिंजाराम जी, गांव क्यों बिंजाराम जी आपरो? बलूंदा। बलूंदा। किकर आया कैंप में? ओ महंगाई राशन वास्ते आयो, ओ कैंप में बनावणो ने महंगाई वास्ते। कांई कांई लेने आया, कांई अब अठे कांई जोम कार्ड, बिजली रो बिल, गैस रो जो यानी उज्ज्वला गैस रो, और पीपीओ मतलब पेंशन आवे बूढ़ा आदमी रे, और एक चिरंजीवी योजना है कि भाई जो बीमार आदमी है, अशोक जी चिरंजीवी योजना काढ़ी 25,000 जो वो लेना है। और बिजली रो बिल ही जोड़ायो? जोड़ायो तो खरी साहब, राज फायदो दे देने क्यों नहीं जोड़ाऊं? अच्छा, राज फायदो देवे। हाँ साहब। आपने आ ठा तो है? हमें फायदो दे रही है साहब, बिल नहीं आ रही है, 3 महीना रिया, फायदो तो है ही साहब। 3 महीने का बिल नहीं आवतो? 2 महीना रिया नहीं आवो, तीसरे महीने अजीब है। जन जोरो फायदो मिले। फायदो तो मिले सा, अशोक जी रो राज है। लोग कह नी, कह तो चुनाव है जिणूं करे। अब चुनाव रो तो क्या दुनिया कहती रहे सा, बाकी तो फायदो तो मिल रियो है। चुनाव आए जन तो और आगे देखी जी। हाँ, चुनाव री बात है, चुनाव में, लेकिन अबार तो है जो अबार तो फायदो है सा। और कितना कितना ने फायदो मिले थाने बेरा माते, थाने मिलियो ने बेर? सब मिले, मारे बेरा माते नजदीक पूरा जणा ने मिल लिया है। अच्छा, आपने कांई ठा पड़ियो बासा के कैंप चल रिया है? देखो सा, गांव रे में तो मुंशी जी है, माइक चलायो पंचायत। अच्छा, गांव रे मायने डूंडी पीटी। डूंडी पीटी सरपंच साहब रे तरफ हूँ कि भाई वो जागृत रहे, वो कैंप आवे, कैंप में असुविधा है, जो महंगाई रो आप कैंप लागो जो कोई में कटे भाड़े जावणो काम कोनी, बाहर जावणो काम कोनी। घर बैठोड़ी गंगा। घर बैठो गंगा है, इरे वास्ते। तो गांव वाले ने जागृति है थोड़ी बहुत? हाँ, जागृति है, ऐसा देखो न, भीड़ भाड़ आज 4 दिन पड़ा ही नहीं, लोगों ने फुर्सत ही नहीं। काणेचरा न, पिरोला न, आड़ पाड़। हाँ, नजदीक छोटा गांव है जो आवे साहब। बतावणी चाहूँ कि इने बलूंदा रे मायने लगभग 500 बारे रजिस्ट्रेशन रह चुको है। हालांकि कैंप जे जको स्थायी कैंप है नी, वो शायद 29-30 रो, लेकिन उन पहली अस्थायी कैंप चलिया करे जको ओ इने बलूंदा गांव रे मायने लागोड़ा। मारे ते एक भाईसा है, थोड़ा नेड़ा हो राजू भाई, कांई नाम है आपरो? राम जी नाम है मारो। राम जी आपरो नाम है, किकर आयो राम जी? कैंप में रजिस्ट्रेशन कराया है सर। कांई रजिस्ट्रेशन करवायो? महंगाई राहत कैंप में। नहीं, आप कांई कांई लेना आया? जन आधार लाया। इण मांयने देखो 10 स्कीमां है, इण मांयने अब थाने की की इण मांयने थां पात्रता राखो या योग्यता राखो इण मांयने? इनमें आधार कार्ड है, वो जॉब कार्ड है, बिजली रो बिल है, पेंशन PPO है। पेंशन मिले आपने? हाँ, मिले सर। कितनी मिले वो? 850 रुपया। 850। अबे कितनी रही? अब के 1000 रुपया के है। 1000 हो कियो? हाँ। हैं कियो जण थां ई हुणी रहे हो? हुणियो जण के बात। गऊं फऊं मिले? गऊं मिले। बिजली है? बिजली है। ए जण 6-7 योजना मन लागे थाने लाभ मिल जाई? लाभ मिली सर, मिली सर पूरा। गवर्नमेंट है सब दे। अच्छा, सरकारी स्कीम जको लेवणी चाहिए। लेवणी चाहिए। कोई किणूं घुरू दे कोनी। सही बात है। नरेगा में जावो? जावां नरेगा में। हाँ, तो नरेगा री इण मांयने स्कीम है। स्कीम ही है सर। पंचायत रो काम बढ़िया थाने अठे बेलूंदर में। बढ़िया है सर, बढ़िया है। बढ़िया काम है। हाँ। तो मारे ते लाड़ा पाड़े की गांव वाला भेर है, अनु बात करना तो कां जी, बा राम राम करूं, कांई नाम है आपरो? बुंडा राम नाम है। बुंडा राम जी ना गांव कियो थाणो? गांव बलुंदो। अच्छा, बलुंदो आपरो गांव। किकर पधारनो रियो कैंप में? आया शायद के फायदा रे वास्ते के पेंशन है, कांई फायदो मिले? बिजली रो बिल है, नरेगा है और गऊं है। पेंशन मिले? पेंशन मिले। कितनी मिले वो बासा? 850 रुपया। 850, अबे कितनी रह जी? अबे 1000 रुपया और कहे। कियो थाने? हाँ, केवे है। अच्छा, इने जो इने पैम्पलेट मांयने है तो सरकार रो पैम्पलेट है इण मांयने। हाँ। हाँ, कांई पड़ी थाने के गांव में? गांव वाला बात करी सरपंच साहब की, भाई। आपरो कांई नाम है ओ बासा? मारो नाम अमरलाल है सर। अमरलाल जी, गांव कियो है? ओ ई बलुंदो है सर। अच्छा, किधर आया कैंप में? कैंप में राहत सामग्री मिले सा के भाई, पेंशन है, जॉब कार्ड है, गवर्नमेंट रो जो भी फायदो मिले, जो कई बात है ऐसा। मिली फायदो? अब देखो, दुनिया ने मिली जो आपां ने मिली। अब कई लोग तो कैसा का तो वोट नेड़ा आएगा जिणूं करावे। अब देखो सर, जको जनता रे रही जो आपणे ही रही। उम्मीद तो है। विश्वास तो है सर। कड़े का आया सुबह ते? मैं आयो सा आधो घंटो रहो मने। नंबर तो आई गो रे, आज ही। अबे आई सा। हाँ, एक बासा भेर है। हाँ। कांई नाम है थारो, कांई नाम बासा? बुंडा राम। बुंडा राम जी नाम है, गांव कियो है? गांव ओईस। कितना आया बा कैंप में? ए, आया अपना जॉब कार्ड है, बताओ, करावण खातर आया। गऊं मिले? हाँ। पेंशन नी आवे? पेंशन हाल तो चालू रही कोनी। अबे अच्छा, रही। अबे रही। अबे रही। बढ़िया है, इने कैंप मांयने एड़ो बलुंदर मांयने में, ऐसे ही कैंप है कि भाई बहन भी इतना एड़ी, एणु भी बातचीत करे तो ओ देखो लाड़ा पाड़े, मारे लाड़ा पाड़े ओ रजिस्ट्रेशन दिया करे, अटला पाड़े जको ग्राम पंचायत रा जको भी कार्मिक है, जको भी ई मित्र चले, वे अठे सुबह कई पगां माथे रहे उराने, जको भी गांव री बाया बहना भाई लोग आवे, बूढ़ा लोग आवे, वेने बारी बारी देखो, बारी बात है तो बढ़िया ठंडी छिया करी, आराम हूँ बैठाणी, लेणो लेण आराम हूँ, सब्र है ने, अने ठा एक मानो नंबर आई तो अब एक भाई जी एड़ा आवे, काण चावड़ा भाई जी कने क्या अडना होता कांई, कांई नाम है भाई जी थाणो? पानी देवी साहब। पानी भाई जी थाणो नाम है, आया कटू? काणेचो आया साहब। काणेचो ठेठ बलुंदा आएगा? आएगा। निम्बोल गया, निम्बोल गयो, कैंप बंद रखो, पाछा अठे आया अबे। अच्छा, अबे तो ठावी पड़ी? अबे ठावी पड़ी आज तो। आज तो पड़ी ठावी? आज तो ठावी पड़ी। क्योंकि ब्याह हवा रे, हाड़ा उड़ा हुआ। यही काम है, बार नवा दौड़ी पूरी। हाँ, भाई जी, आप बताओ, कांई कांई फायदो लेवण वास्ते आया होता है? अब फायदो गवर्नमेंट अपने हेंगां रे फायदो ही करे, जिण खातर आया। नहीं, देखो, एक तो बिजली बिल लाया रे वाला। बिजली बिल में लाया, एन कांई गैस डायल लाया, एन पेंशन का कागज लाया साहब। पेंशन मिले थाने? हाँ। कितनी आवे? 500 मिले साहब, आप 2 महीना पहले गया जेता दिन किया था, 850 करो, अब कट कितना ही करी साहब। अब क्या, मुंशी जी क्यों नहीं 1000 हो? 1000 तो कियो साहब। अच्छा, अच्छा। कियो। अब गवर्नमेंट फायदो नहीं आया साहब के दो पग आगे देन। अच्छा। हाँ साहब। गायां भैंयां है? गायां तो कोनी साहब। अच्छा, गायां रो बीमो भी रिया करे अठे? अब गायां तो कोनी साहब, झूठ ने गऊं भी मिले, गऊं तो मिले? अब गऊं मिले, पण मारे राशन नाव जुड़ावणा जी। अच्छा, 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 राशन तो बताना जुड़ावणा। जिण टाइम हेंगां रा जुड़ी जाण भाई जी, थाणा ही जुड़ जाइयो। आई तो है बस, राशन नाव कोनी जुड़ेड़ा। राशन में तो बढ़िया है सरकार। सब लोगां रो भलो रे, भाई सणा हेंगां रो भलो रे, बढ़िया भलो करे गवर्नमेंट, भगवान भलो करे। अच्छा, भगवान हेंगां रो भलो करे, गवर्नमेंट रो भलो करे। गवर्नमेंट अपने भलो करे सा, गवर्नमेंट रे भलो रो। ए, वोटर बात तो नहीं करे वो? अरे वोटर का तो सा 2 दिन पे बोले, पछे कोनी के सा। लो मारे पहले आवे। अच्छा, अच्छा, तो मैं इण टाइम बलुंदर मांयने आयोड़ो, मैं भाया बहना और राजू भाई थोड़ा कटना पड़ो, एक भाई जी भेर है, देखो, माता जी अणु बात करा, नीचे बैठो दुकान जी। दुकान जी, कागज बताई जो तो, कांई कांई लाया कागज मांयने? कांई हो भाई जी, कांई बात आया हो? अरे भाई जी, बणने बात क्या बणे कागजिया है जी। कांई बणे? की ठा है थाने? अबे पेंशन वाला ने हैंग बणे सब के। पेंशन वाला है, गैस ही थाने डायरी है, बिजली रो थाने सब है। हाँ, हैंग है सा। गाय है, भैंस है। अच्छा, गाय भी है, गाय रो बीमो भी रिया करे। हाँ, गाय, भैंस हैंग है सब। अच्छा, गांव कियो थाणो? ओ, बलुंदो ही। अच्छा, बलुंदो ही गांव। कणे गाय अठे? कणे आ रहा है मातो। अच्छा, नंबर नहीं आयो, देखो, अबे भाई जी था तो बातो घणारो लेना आया नहीं हो। नंबर नहीं आयो, हाल कांई करां, कणे हाल बैठा। आजी, आजी, नंबर भी आजी। हाँ जी। भाई जी, कांई नाम है माता जी थाणो? मोहनी बाई। मोहनी बाई थाणो नाम है। गांव कियो है भाई जी थाणो? बलुंदो। अच्छा, बलुंदो थाणो गांव है। किकर आया इण कैंप मांयने? कैंप मांयने हुणियो जण आया सा। एक जन आधार कार्ड लाया। हाँ। एक बिजली बिल लाया। हाँ। एक वे डायरी लाया गैस री। हाँ। एक जॉब कार्ड लाया। हाँ। इने कोई हौळ करावणा। अच्छा, भातो तो था ही मोकळो, बांध लेना। भातो तो लाया न हाल थैली भरी है। अच्छा, थैली भरी, हैंगर ले आया कई? हैंगर ही लाया बस। भले कोई बंद है, कोई चालू है, कोई कठी। अच्छा, की फायदो मिले, फायदो बात है। मिले ही से, मिले, फायदो मिले। गऊं मिले, हर चीज में फायदो। गऊं तो मिले? हाँ, गऊं मिले सा। पेंशन तो नी आवती रेला? पेंशन तो हाल बनाई कोनी सा। हाँ, तो पेंशन भी है। हाँ। पेंशन रो फार्म भी भरजो। माता जी ने तो मिलती रही, आपने तो पेंशन मिले था, सा पेंशन मिले? हाँ, हाँ, मिले। कितनी आवे बाई जी? कितनी आवे पेंशन, कितनी आवे? 850 रुपया आवे। हाँ। अबे 1000 आवेला। हाँ। आई? आई। तो ए है गांव रा लोग है, माया बहना है, जो अब कई मारवाड़ है जको कई थोड़ा बोले कोनी, बाकी हेंगा ने ठा है। अब सरकारी स्कीम री तो थाने ठा, कई कई कियो थाने, कुण कियो कि भाई अठे कैंप में आवणा आ? अरे बस पहले कियो जैतारण लागो सा। हाँ। पछे कियो अपन बलूंदे लागी। हाँ। वो यूं करने के सब कागजिया बन जावे के। अच्छा, अच्छा। ग्राम सेवक जी ने आपने हमचार करिया रेला? हाँ, गांव में रेडियो बांक्यो फिरायो? करिया सा, हमचार करिया जणी ज आया पछे। हमचार करिया जणी ज आया। हाँ। बिना हमचार नी आवे जे माता जी। जाणा था बन जाई। हाँ, देखो, देखो, हाँ। अबे इतना लोग आए जको तो अपने ही फायदो जाने रही, जो अपने ही रही। सही है, साव फायदो ही है। फैमिली में जावो? फैमिली में तो अबे जावा था। हाँ, जावा जण टाइम ही नाम लिखी जब देखो इनमान है के लागे 125 दिन रोजगार दे एड़ो है इनमान है, इन कागज में लिखोड़ो। हालांकि ग्राम पंचायत द्वारा अठे फैमिली भी मोकली चले, हेंगो मोटी लेबर है नी, इने बलूंदा गांव रे मायने चलिया करे लगभग 1200 रे आड़ पाड़े में लाड़ी वाला आयोजन 1200 रे आड़ पाड़े अठे श्रमिक हा लागोड़ा है। अने एक माता जी कई कहे है दुकानी, कई को माता जी था कई को? बोलो, बोलो, कई को पछे? हाँ, बोलो। की फायदो कोनी बाबूजी, राशन फायदो मिली भाई जी, देखो जॉब कार्ड ही बंद है। सब चालू रह जी आज। हाँ, आज सब चालू रह जी। चालू कर दो। चलो देखो थाने गऊं भी चालू। 5 साल रह गया राशन बढ़िया। अच्छा, 5 साल लगा, नवा नाम लिखी जे कोनी, बिजली रो बिल नी लाया। नवो ही कराई दी वाचो। के कोनी रियो चालू। आज आया हो। और सार दी ऑनलाइन तीन बार, तो ही राशन चालू नी रहे। अच्छा, गऊं नी मिले? गऊं नी मिले, नी जॉब कार्ड में नाम। हाँ भाई जी, मिली जू, हेंगा ने मिली जू, अपन ने मिली हो भाई जी। देखो तो अबे ग्राम पंचायत बलूंदा रे मायने आयोड़ा अस्थायी कैंप लागोड़ो है और इन कैंप रे मायने मां आयोड़ा, हालांकि थोड़ी आ छिदोड़ इन बात है के लारे 2-3 दिन वाटे लगातार कैंप चलियो। पहली तो निम्बोल मायने लागोड़ो, निम्बोल मायने पूग आएगा जन अबे इने बलूंदा रे मायने लगोयो, बलूंदा रे मायने है देखो भाई जी भी मोकले है, काने चू हवे, आड़ पाड़े गाँव हवे, तो जको भी आ सरकारी स्कीम है, इन स्कीम रो फायदो लेवणो चाहिए। चाहूँ तो कान जी के, कितना कई रजिस्ट्रेशन रह गयो, अबार तक कितना रह गयो? अभी तक सर 743 हो चुके हैं 3 दिनों में। अच्छा, 3 दिन में 743 रह गया। 43 हो चुके हैं। और मुख्य कैंप कदी है वटे? 29-30 को मुख्य कैंप है और अभी 15 तारीख से स्थायी कैंप चल रहा है। अच्छा, अच्छा। लोगों ने की रुझान है इन कैंप रो? बिल्कुल। क्योंकि हेंगो पति तो थाने कने ज आव्या करे लोग। रुझान चल रहा है, लगातार यहाँ संख्या बढ़ रही है और सुबह 9 बजे से ग्रामीण आने शुरू हो जाते हैं और धीरे धीरे हमेशा कार्य चल रहा है सुचारू रूप से, किसी तरह की परेशानी नहीं है। गांव वाला रो भलो ही कोनी रहे, सभी गांव वालों का भला हो रहा है। हाँ, अठे रा सरपंच श्री दिलीप जी पूनिया जको वाणो भी काम बढ़िया है, ग्राम सेवक जी रो काम बढ़िया। देखो भाई लोग भी आया छोटा मोटा, थोड़ा नेड़ा हो राजू भाई दुकान, भाई लोग ही आया, अणु भी बातां करा दुकान जी, ए देखो। हाँ भैया, अठे हो दुकान जी। काई नाम है भाई आपरो? दिनेश। दिनेश जी आपरो नाम है। कितना बढ़िया पढ़िया हो? बीएड है। बीएड है। अठे किकर आया हो? कार्ड बनवाने वास्ते महंगाई राहत कैंप। अच्छा, काई काई मिले आपने ठा है? हाँ। काई काई है बताओ दुकान जी। मतलब 125 दिन रो वो रोजगार मिले। हाँ। और पेंशन है। हाँ। और वो चिरंजीवी योजना है, स्वास्थ्य बीमा है, दुर्घटना है, और राशन फ्री मिले। हाँ, हाँ। और भी कामधेनु वो बीमा बने पशु वास्ते। अब थाने योजना तो ठा, था लोगों ने बताओ नी बताओ, क्यों था पढ़े लिखे हो इन बात है? हाँ, गांव में प्रचार भी करियो तो। काई है कि मारे जेड़ा कई पढ़े लिखे कोनी, इनमें ठा कोनी, तो थाने का भाई लोग पढ़ियोड़ा नी, ए थोड़ा बताओ तो ठा पड़ी, बाकी ठा नी पड़े। हाँ, गांव में प्रचार करियो, जगह कैंप नी लागो, जगह पहली बार, मतलब। तो आपरी नजर में वाकई माने लोगों ने फायदो मिली? हाँ, फायदो मिली, बिल्कुल मिली। अच्छा, अच्छा। भाई साहब, आपरो कोई नाम है वो? मारो नाम लक्ष्मण है साहब। कितनी में पढ़ो? बीए करूँ मैं। बीए करो। आप ही इनवाती जाया? हमारे इनवाती आया साहब। अच्छा, देखो परिवार माने जको भी पढ़िया लिखिया रहे, वे लोग आया करे, तो उम्मीद तो है कि फायदो मिली? फायदो मिली साहब। तो बढ़िया बात है, फायदो ही लेवणो चाहिए। थाने जेड़ा भण पढ़िया लोग है जको, ला जितना ही मानी का पढ़ियोड़ा लिखे कोनी, मैंने थोड़ो था, क्या हुआ तो ठा पड़ी, बाकी ठा नी पड़े। हाँ, आड़ पड़ोस में केवा हाँ यूं तो। यूं नहीं था, एकले एकले ही फायदा ले लो। नहीं, नहीं, ले रहा है, आड़ पड़ोस ले रहा सा। हाँ, तो आ कई इनु कई भाईचारो बढ़िया ने प्रेम भाव बढ़िया करे। एक भाषा भेर है दुकान, थोड़ा नेड़ा हो दुकान जी, उबा रहो दुकान जी, उबा रहो, उबा। कई नाम बासा? पारस। पहले दिन बीड़ी ने कोनी एक बार? नेक दी। नेक दी? हाँ। बासा मने आप बताओ जको बा सरकार कैंप लगायो के? बहुत। इणो कीं फायदो मिलियो? बहुत फायदो मिलियो और म्हाने तो अशोक गहलोत सरकार है, गहलोत सरकार जो लाल कर दिया म्हाने। कांई बात करो। थांरी सोगन जे म्हाणो जमारो उधार दियो। देखो, पेंशन म्हाने मिले, म्हाने गहूं मिले, म्हाने फैमिली में जावां हां, म्हे को कहने री बात नहीं है। कांग्रेस सरकार तो सरकार ही है। कांग्रेस ही लागो थे तो। हाँ, मैं कठिन कांग्रेसी हूँ। और मैं तो कहूँ, इतनी सुविधा दे गरीबां रा वास्ते, हदूं बारे। पण लोग कहे नी कि अबे आ स्कीम अबे क्यों काढी, चुनाव नेड़ा आएगा जिणूं काढी। बस चुनाव नेड़ा आवो, भले मत आवो, गहलोत सरकार कदी नहीं बदलेला। कांई बात करो। हाँ, मैं हकीकत यूं कहता हूँ। अबार तो के खोटवाली व्हियोड़ी सरकार। नहीं, के कोनी, कोई खोटवाली नहीं व्हियोड़ी है। कह रही वे डांगलिया लाल। म्हारी बात सुणो, अशोक जी जैड़ा तो नेता अपने राजस्थान में आवणा टेम लागी। कोई आवे ना, कोई जावेला। अशोक जी जैड़ा नेता अपने नहीं आवेला। किकर बढ़िया लागा थाने? म्हाने बढ़िया, म्हाने घरे बैठे पेंशन दे, घरे बैठे धान देवे, बिजली माफ कर दी, पाणी माफ कर दियो, पछे और कांई करी, म्हाने गाबा धोवणा बाकी रिया हूँ ना। देखो बात, गजब बात बताई के अब म्हाने गाबा धोवणा बाकी रिया। हाँ। दूसरो तो कांई कहवे, मतलब 8 रुपये में खाणो वे पुगाई रिया है गरीब आदमी रा वास्ते। इन मतलब थां हो तो प्योर कांग्रेस ही हो। कांग्रेस हो, पण आपां ने सुविधा मिले, कांग्रेस हो चाहे बीजेपी हो, अपनो अपनो मतलब ले जा, जरा कांग्रेस ने बीजेपी कोनी हो भले। हाँ, अपने तो लाभ मिलनो चाहिए। अपने लाभ मिलनो चाहिए, हो बात है, ये बात। बासा फेर आया था, एटला, कांई नाम बासा आपरो? म्हारो नाम नाथूराम जी है। नाथूराम जी, किकर आयो? ठीक है, कार्ड बनावण आयो, जो पूछियो कि कांई कांई प्रूफ लाणो पड़े है। अच्छा, अच्छा, अच्छा। अच्छा। कांई कांई बतायो, कांई कांई प्रूफ चाहिए? ये जन आधार कार्ड, आधार कार्ड ने कोई बैंक री डायरी भी जो उनमें कियो। पेंशन मिले आपने? पेंशन फुल मिले। कितनी मिले हो? अबे तो 1000 कर दी, पहले 850 मिलता। कांई बात करो। हाल तो 1000 तो आज दिन ठा पड़ी। आजे, आजे, आजे। बस आई मिले। तो आ है। तू बांसवाड़ा रहेगा, हाँ। कटे गंगानगर रहेगा, स्कूल टाबरां रे कितनी सुविधा करी है सरकार ये। ने नीचे ने कोनी हो। मारे हिलगड़ कोनी, मतलब कितनी सुविधा करी है वो। स्कूल टाबरां ने गाबा देणा, अमेटियां देणी, लेणा देणा, सिक्योरिटियां देणी। हैंग ठा थाने? हाँ, स्कूल टाबरां में आवे जिकन रोटियां खवाड़नी, माँ बाप खवाड़न कोनी मिले, स्कूल में खावे थे। पछे घणी देर जने लोग होलियाल रह जाएंगे। कोनी होलियाल वे। लोग कमावणा भूल जाएंगे। बस बढ़िया सरकार चले, मैं तो कहूँ बढ़िया चले। बढ़िया चले? हाँ। तो ए है कई गांव में अलग-अलग लोग मिल्या करे, ए कई बासा रा निजी विचार है। मैं इन माने सहमत नहीं हो सके कि बासा कांई अलग-अलग है, लोगों की मानसिकता है, लेकिन जो भी है, कम से कम आ तो इने ठा है कि सरकार जो भी योजना चलावे, इने योजना रो इने जानकारी और रेवणी भी चाहिए, क्यों सरकारी योजना रो ध्यान राखणो भी चाहिए। तो बहरहाल मैं बतावणी चाहूँ, इन टाइम में बोलुंदा ग्राम रे मायने आयोड़ो और बोलुंदा ग्राम रे मायने आप देखो के जोको भी लाभार्थी आवे, एनो रजिस्ट्रेशन रह जानी हूँ, कागज माथे चेपिया करवाना हूँ, गारंटी दिया करे मुख्यमंत्री जी री आ गारंटी। पूछनी चाहूँ, नाम कांई हो आपरो? गोविंद राम सर। गोविंद राम जी, कितना कांई कर दो दिन भर मायने? दिन में जैसा 400 लगभग रह जा। 400 लगभग रह जा। ज्यादा भी रहे, 400 तो ही है नॉर्मल। और मोटी मोटी तौर एक बताओ, एक आदमी ने कितनी योजना रो लाभ मिले कम से कम? एक आदमी ने लगभग आठ, सात, आठ, सात। छह तो नॉर्मल माननी है। नॉर्मल है। क्योंकि कई शहरी योजना जो गांव रे मायने है कोनी। हाँ सर, सही है। और कई बूढ़ा है कोनी, जिन्हें मिले कोनी। कई लोगों के 1000 से है पेंशन, तो उनको नहीं मिल रही। हाँ। 550 है, 500, उनको 1000 है। कम से कम छह योजना है जो पात्रता रखे, हालांकि सरकारी तरफों 10 योजना। तो बहरहाल मैं लोहित, मारो नाम आईबी खान है और आज कैमरा रो मोर्चो भाई राजीव हमाल है जो इने बोलुंदा ग्राम पंचायत रा परमानेंट मेट कह सका और बढ़िया भणिया पढ़िया है, लिखिया पढ़िया आदमी है, बीएड धारक है। तो राम राम मानजो, नमस्कार।